जी यह कहत हो हाय रब्बा हाय रब्बाई प्यार काहेला हाय रब्बाई प्यार काहेला हाय रब्बाई प्यार काहे होला अरे इश्क में लोगवा बीमार काहे होला इश्क में लोगवा बीमार काहे होला क्या बात है? प्यार काहे होला हाय रब्बाई प्यार काहे होला हाय रब्बाई प्यार काहे होला इश्क में लोगवा बीमार काहे होला इश्क में लोगवा बीमार काहे होला लेकिन आप सब गौर करेंगे बाबूजी ऑपरेटर भैया बार बार चुटकी आवे लगला का आदत नहीं बा। देखा कोनो भी अगर सामान रखल रहेला बार बार चुटकी आवे से भी खराब हो जाला हाँ तो आप के यह कहब कि वही पे सेट करके छोड़ दे बार बार चुटकी यह मत और सीटी उटी ना दे मशीन तो हाथ देखे में ठीक ठाक हो तू ठीक ठाक हुआ हाँ एकदम हीरो नियर। या बिटिया कहतिया वो माई से हमारी वंदना जौन बा हाँ ऊपर कहरा से शुरुआत बा हाँ कखा कखा पढ़ाई बता। भाई सुना बिटिया कहतिया वो माई से बिटिया कहतिया हे मैया हो बिटिया कहतिया कर जोरी के मैया जी बिटिया क से कहतिया वो माई से तू कर जोरी के बुलाई आज माई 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 कैसे भाई अरे खराब बाटे स्वरवा दवाई आजमाई खराब बाटे स्वरवा दवाई आजमाई खराब बाटे स्वरवा कैसे भाई से भाई लेकिन बिटिया कहतिया कि माई हो जैसे हर मंच पे हमार लाज बचौले हई माई आज भी ये मंच पे तोहके ए बिटिया के लाज रखे के पड़ी अन्यथा हमार लाज ना जाई माई तोहार लाज जाई ई बिटिया अंतरा के लाइन में कहतिया गौ से भैया बड़ बड़ सुर ताल बड़
गड़बड़ सुर ताल गड़बड़ आवाज बा गड़बड़ सुर ताल गड़बड़ आवाज बा घड़िया के सुई लेखा नाही मोर रियाज बा गौ से भइल घ से भइल अंगा माने कुछ नहीं। अब च से तो चर्चा दुनिया में ये मैया तो चर्चा दुनिया में तू लाई आजमाई चर्चा चर्चा दुनिया में तू लाई आजमाई खराब बाट करवा दवाई आजमाई खराब बाट करवा दवाई आजमाई गौर करेंगे बाबूजी कि माई जी का वंदना हो हाँ। जेकर नामा हो कि वंदना हाँ। लेकिन ये बाबूजी समय को देखते हुए एके बंद करे के पड़ेला बिटिया आखिरी भाव में कहती है समय भी कम बा बाबूजी गुरु है बिहारी गुरु गणेश का प्रीतिया गुरु है बिहारी गुरु गणेश का प्रीतिया राजू सूर्यवंशी लिखा माई जी का गीतिया सोनू बिटिया मैया जी सोनू बिटिया तो के सोनू